चिओर, साउंड बंद नू चिओर, ढाक बजावा ने। आब अक्कु नम्है। हेलो, ध्यान चिओर ढाक वालर और नगड़ा वालर। नीम साउंड बंद नू चिओर। एड़पा काला गे, नमा गे बढ़िया बढ़िया एड़पा काना रई। जय सरना। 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 कैसा लिया सरना कोड? लड़के लिए सरना कोड। कैसे लिए सरना कोड? लड़के लिए सरना कोड। कैसे लिए सरना कोड? लड़के लिए सरना कोड। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। अम्बस्सा, अम्बस्सा तनगरी। अम्बस्सा। राजी पड़हा सरना प्रार्थना सभा अजगो ती माननीय मुख्यमंत्री हेमंत सोरेनसिन बहुत बहुत बधाई। संगे संगे आस गने जेतना भी मंत्रिमंडल अबड़ा हुरमी विधायकर गे, मंत्रीर गे, चाहे पक्ष हो, विपक्ष हो, होरमारिन बहुत बहुत बधाई चिअदत। और एन्ने लेखा नम्है जे लड़ाई रई, ईद अक्कुन जारी रओ। जब जब जरूरत पड़रओ, नाम एन्नेम जुटरओत और सरना गे एकजुटतन नाम एदोत। इन्ती मुन्द एन होरमारिन बओन, जय सरना! जय सरना! जय सरना! जय सरना! मानिम नाम इन्ना अकय उल्लन ती मांग रहचा नम्है सरना कोड, आद इन्ना नम्है होरमर गही ओन्टे ओन्टे भाई बहिनर गही अगुवाई तुरु और खास करके एन बआ चाहोन इन्ना कि राजी पड़हा सरना प्रार्थना सभा मुड़मा और अदी गही कार्यालय ऐतिहासिक शक्ति खुटा स्थल गही चाली नू कार्यालय मुड़मा भारत गही हुरमिन ती मुन्द नाम होरमत बहुत बहुत धन्यवाद चिओत, बहुत बहुत दव बाखदत और आ नम्है शक्ति खुटा गही, आ नम्है मुड़मा कार्यालय गही और नम्है राजी पड़हा सरना प्रार्थना सभा भारत गही होरमर ताली खरखर गही जोरदार ती स्वागत ननोत तुमन। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। अदी गही संगे बआ चाहोन कि नम्है मुड़मा अड्डा नम्है आदिवासियर गही हृदय अड्डा हिको और नम्है ई रणभूमि भी हिके। वीर बुद्धू भगतसिस तेकलेम कुन्दरस, आयता उराँवसिस तेकलेम कुन्दरस, बाबा कार्तिक उराँवसिस राजी तिम कुन्दरस, होरमर गही राजी, होरमर गही घोख रहचा उन्दुल सरना कोड ख़क्खरओ। पहें चेरो गूटी नमन ओक्तार की ठकार की करचर, पहें एन बहुत ढेर बग्गे दव बाखदन कि नम्है आयो, बाबा, भाई, बहिन, होरमर गही सहयोग तुरु इन्ना नम्है परम पूज्य धर्म गुरु बंदन तिग्गासिन आस गही आयो बाबारिन होरमन ती पहले प्रणाम नन्दन, सलाम नन्दन कि धैन रहचा आयो बाबर नेकन परम पूज्य बंदन दादासिन जनम चिच्चा और होरमर नौकरी पेशा विधायक एमएलए एमपी के लेके चिच्चर। पहें नम्है परम पूज्य धर्म गुरु बाबस धर्म कोड के लेके उज्जियस, धर्म कोड के लड़चस, औंगे एन बआ चाहोन आस गे और आस गही अयंग बंगर गे भी होरमर ती परम पूज्य धर्म गुरु की जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। परम पूज्य बंदन तिग्गा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। और इदी गही संगे संगे पहला विधायक झारखंड विधानसभा नू झारखंड की आवाज बनार की, झारखंड की नाच बनार की हुंकार के साथ सरना कोड देना होगा, नहीं तो झारखंड विधानसभा क्षेत्र नहीं चलेगा। अन्ने बऊ आलस माननीय श्री बंधु तिर्कीसिन मानी चिआ ती जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बंधु तिर्की जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अदी गही संगे निमन बआ चाहोन कि प्रख्यात मानव शास्त्री, प्रख्यात मानव शास्त्री डॉक्टर कर्मा उराँव, प्रख्यात शिक्षाविद डॉक्टर कर्मा उराँवसिन भी और आस गही अयंग बंगारिन भी बहुत बहुत दव बाखदन। नाम इस्तेकलेम ढेर ढेर आर गे, अयो बगर गे, नाम इस्तेकलेम ताली खरखार की स्वागत चिओत, धन्यवाद चिओत, होरमर जोर से ताली खरखोत। कर्मा उराँव जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रख्यात डॉक्टर कर्मा उराँव जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। और मानिम नाम इन्ना, नाम बरसों की पुराने जे मांग रहचा, नाम बड़ा सुंदर ती झारखंड विधानसभा ती नाम माननीय हेमंत सोरेन, तंग्यो रूपी सोरेन और तम्बा शिबू सोरेन आसिन भी नाम बहुत बहुत धन्यवाद चिओत, जिंदा नूअर धन्यवाद गे। और स्वर्ग नू चइल केरर एन्ने लग्गा लगी रई, औंगे नाम तंग्यो रूपी सोरेन, माननीय हेमंत सोरेन मुख्यमंत्रीस गही तंग्यो रूपी सोरेन और तम्बस गही नामे शिबू सोरेन, आरिन हुरमिन ती बग्गे ती बग्गे धन्यवाद चिओत और आर गही नामे तुरु जोर ती ताली खरखोत। शिबू सोरेन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। रूपी सोरेन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। माननीय मुख्यमंत्री हेमंत सोरेन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। और लास्ट नू ओन बाचोन। और लास्ट नू बाचोन, कदम कदम लड़ेंगे, सरकार से लड़ेंगे, कदम कदम बढ़ेंगे, सरकार से लड़ेंगे, दिल्ली से सरना कोड लियो के रहेंगे, दिल्ली से सरना कोड लियो के रहेंगे, मड़ुआ रोटी खाएंगे, फिर भी एक रहेंगे, मड़ुआ रोटी खाएंगे, फिर भी एक रहेंगे, दिल्ली से सरना कोड लियो के रहेंगे। मानिम नाम इन्ना इवंदा और इन्ना नाम इवंदा होरमारिन इन्ना राजी पड़हा मुड़मा भारत नू जुटरार के होरमार ओन संगेम बरचकर, जोड़रार के बरचकर और होरमारिन एन सबसे पहले होरमा धर्मलम्बारिन जय बअदन और नम्है सरना धर्मलम्बारिन महा जय बओन। एन्देरगे कि इन्ना नम्है राजी नू नाम पहली दफा सरना धर्म कोड गही नामे तुरु विजय जुलूस ओथरकत, इदी वास्ते होरमत गे नाम दव बाखदत और होरमारिन बओत कि अक्कुन और नमा गे लड़ाई लड़ना रई। राजी पड़हा मुड़मा एका एकासे नमा गे निर्देश चिओ, अन्ने अन्ने नमा गे एड़पा पल्ली जरूरत पड़रओ तो मुक्का ख़द्दन भी हरछार की एन्देरगे कि अमर शहीद स्वतंत्रता सेनानी वीर बुधु भगतस भी मुक्का ख़द्दन अम्बर की राजी के लिए लड़चस। इन्ना नाम अरमदा नमा गे लड़चर बिड़चर ई राजिन कमचर। हिन्द राजी नू नाम अगर सरना कोड होआ पोल्लोत होले नाम आलत पोल्लोत रआ। औंगे हे एंग्है दुलारो अयंग बंग भाई बहिन बगरो और एंग्है लड़ू बिड़ू राजिन कमू एंग्है सरना प्रार्थना सभा ता ओन्टे ओन्टे भाई बहिन होरमारिन मानी जिया ती दव बाखदन और बाचोन कि नम्है जिया कालो तो कालो, पहें अक्कुन नाम सरना कोड होअना ती ख़ोख़ा मल रओत। निमन एन बाचोन, फिर इन्ना ओन्टा कत्था बओन, ई बाबरी सरना प्रार्थना सभा बुढ़ा खुखरा नू मंजा, बुढ़ा खुखरा नू एन बाचकन कि हे एंग्है भारत सरकार, बुढ़ा खुखरा 2020 नू बाचकन, हे एंग्है भारत सरकार, अगर सरना कोड मा चिओर, तो ईद कोरोना हिके और कोरोना बरओ, शायद नम्है बुढ़ा खुखरा ती, बुढ़ा खुखरा मने पच्चा खुखरा, मने होरमर ती पच्चा अड्डा, अस्ते के लिए कत्थन मेंजा, और तब होरमर गे ई कत्थन जिया नू चिच्चा कि सरना कोड देना होगा। मानिम नमा गे इन्ना झारखंड विधानसभा ती पारित मंजा केरा लगे नम्है मने नम्है आदरणीय परम पूज्य बंधन तिग्गा, शिक्षाविद डॉक्टर कर्मा उराँव और माननीय नम्है विधायक, लोकप्रिय विधायक झारखंड की आवाज बंधु तिर्की गर आर केरमे केरमे बरआ लिक्कनर। नीम आर गे जब तक कत्थन मा मेनोर, तब तक ओन्टे हूँ अत्रा इत्रा मल्ला मन्ना। इवंदम बअर की एंग्है कत्थन इसन मुंजा लिक्कदन और ओंगोर पड़हा ता नायग, महतो, बेलार, सुसारी, कोटवार, होरमर गे वास्ते जय धरम, जय सरना। जय सरना। और होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय सरना, जय धर्मे। तो अक्कु